मफुनिगु पपु डुम तितरा बुद्धया नापा नापायागु जन्मया बाख छको भगवान बुद्ध भिक्षुपिनिगु छगु पुछ नाप मगडिया नाप चंगु जंगल यागु लपु जुया गन बिजना चंगु जुला ओगु बखते है पचिचा तापुको निसे जंगले मिचना ओया चंगु जुला वो मी वाना चना याकना है ठुखे उखे फैले जिया ओया चंगु जुला अथे उखे ठुखे मी जला फैले जिया ओया चंगु खना भिक्षुपि अपोइना नुपि भिक्षुपि ज्ञाना उखे ठुखे सोया आछुया सजी गठिया सजी ढका बिजाता अले ठोखना पचिचा अग्रज पि भिक्षुपिन्छ इमत सान्तना बिथे ताला छिपि छ्या थते ज्ञानगो जबकि छिपि सकले भगवान बुद्ध नाप जया चना गुएदो वेको याके देवियो अनेक घटना त बसे तेगु शक्ति दु बरु छिपि वेको छ नाप उनिनु थते तयाली भिक्षु गणपि भगवान बुद्ध यथा लिक्क वन अले तथागत बुद्ध विस्तार मिचना चंगु पाखे पला न्याका बिजाटा उखे धासा मि झन्झन बडे जुया वया चोन उले लागु सारा वस्तु त भस्म याया न्यावना चोन जब तथागत बुद्ध वो भिक्षुपि मि दुथा थिन तथागत बुद्ध जमिन तक्क दिना बिजाटा अन सोसो हे वो भन चना चंगु मि विस्तार चिपा जुया सिनावना थोखना भिक्षु गणपि अचम्बित जुल वो प्रार्थना यात ओहो भगवान बुद्धया गजगु शक्ति उजागु भयंकर भन चना चंगु मिन भगवान बुद्ध बिजना चंगु थावे मफु ठोफुक निना भगवान बुद्ध दया बिजाता थो शक्ति जिके आजको डुगु मखो नापा जे यानगु सत्य वो शुद्ध कर्म यागु फल खट आ थो ठासे गुब्ले न थते मि चाना दुख दुई मखटा तथागत बुद्ध अन लिकस्तु कन फेटना बिजाचा फुक भिक्षु गणपिन भगवान बुद्ध यत दनवट याना फेटुटा पलका आराम दुई ढुंगा भिक्षु पिन्छ न्यन भगवान जिमस ठो जन्म यागु खंजको छु नाप यागु जन्म यागु ख छुए मुसु बिन्तु जिमस नाप यागु जन्म यागु ख गति सिके कना बिजाउ अन्ठा लाक भगवान बुद्ध ठगु नाप यागु जन्म यागु ख कना बिजाचा यक्को नापा भगवान बुद्ध छम चित्र जुया जन्म कागु जुया छन मचाच जुयाचंगु अवस्था वेकय माबो पिन्छ ने टुनिगु फुक बालको बिचा याना याचंगु जुयाचन उ समय जंगले छक अचानक मिच्याटा जंगले चोपी पशु पंछी त ठुके उखे बिसुवना वो मचाचम चित्रया माबोन आटे जुला इमसन ठुका काला ठो मचे त जेसा गणन बेका यंगे फैमको उकि इबि ठौ ज्ञान बचे याय लगी अथे ठौ जके बयावन आजि माबो उनी ढुंगल जी छिया फै जी गठिना बुझे जी फै उगु बखते वयगु दुनियागु ज्ञान या चक्षु बिचाउ थो संसारे गुण यागु सत्य दु अले सत्य यागु न सत्य दु थन यक्को सत्य प्राणी पिदु गुमसे थगु पूर्व जन्मे फुक्को पालमिता त पुरेना बोधि वृक्ष कोए फेटना बोधि ज्ञान प्राप्त या तुमको गुडु इपि बुद्ध जुगुडु गुमसे सत्य करुणा मैत्री धैर्य आदि पारमिता पुरे यागु दु अथे विभिन्न पारमिता पारंगत जुगुली शक्ति दु जी छम मतचा वो कमजोर जुसा जी सत्य या त आत्मसात याना तोंगुडु गुकी थो प्रकृतिया मुख्य गु सिद्धान्त ख आ जी नापा यापी बुद्ध पिन्छ पारंगत याना बिजागु पारमित या शक्ति लुमंकाली जिन आ ठौ ठन सत्य कर्म यात याना वो मतचाम तित्रा ठौ मन ध्यान मग्न यात
वो साथसाथै नापा यापि बुद्ध पिनिगु शक्ति थते बिन्ती याट जी मचामा पाहे बाँडको मबुनीमा टुटिए बाँडको चुई मफुमा माबोन टोटा वंगो अवस्था जी थन याकचा ठोए सत्य वो सत्य तायुए जुगो विश्वास बल जी बिन्ती हे मिया दियो छ लिहाउ थन जित वो मेपी पशु पंछी यात छुन हानि नोक्सानी यामत उली वो मचामा चितरिया बिन्ती नेनेम मी झिनखुकु लिचल वो लोख डुबे यागु थे मी शान्त जयावन अले वो मचामा चितरा चोना चोंगु वरिपरि सुई निकु या चाक डेका मी फुक चिरावन उब्ले निसे थो थासे मी गुब्ले दुख मबिगु भगवान बुद्ध दया बिजात थो शक्ति दिगो आएको शक्ति मको चित्र जुया जन्म जुगु बखते जी यानगु सत्य कर्मयको कारण तथे जुगु का उबले भगवान बुद्ध सत्यता यागु बारे प्रवचन न बिया बिजात वो प्रवचन न्याना अन गुली पिछु गणपी अर्हत तक न जुला